अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भलीकार माया गज़ाल आबड़ो ऐं बिशारत सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बर। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ अॼु अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी जे मान में मांझांदो ॾींदो। वज़ीर आज़म हाउस में मांझांदे दौरान मुल्क जी सियासी सूरत हाल ते वीचारियो वेंदो। नैब चेयरमैन जी मुक़ररी समेत ॿियनि हुकूमती मामलनि ते ॻाल्हियूं थींदियूं। हमज़ा शहबाज पंजाब जो वॾो वज़ीर रहंदो या न, संदसि क़िस्म जो फ़ैसिलो अॼु थींदो। लाहौर हाई कोर्ट पीटीआई जी दरख़्वास्त ते महफ़ूज़ कयल फ़ैसिलो अॼु ॿुधाईंदी। जस्टिस सदाकत अली ख़ान जी सरबराही में 5 रुकनी लार्जर बेंच केस जी ॿुधणी कंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त पाकिस्तान ऐं चीन में बहितरीन लाॻापा आहिनि। बीजिंग में चीनी कम्युनिस्ट अॻवाननि सां गॾियल सहकार ते ॻाल्हियूं थियूं। असांखे चीन जे तजुर्बनि मां घणो कुझु सिखियो आहे। चीन पाकिस्तान सां हर आज़माइश में गॾु बीठो आहे। मुल्क में कोरोना वायरस जी 6हीं लहर ज़ोर वठी वई। कोरोना वायरस विघे 2 मरीज़ फौत। मुल्क में गुज़िरियल 24 कलाकनि दौरान कोरोना वायरस जा 641 नवां केस रिपोर्ट। कोरोना वायरस सबबि 119 मरीज़नि जी हालत ॻणतीअ जोगी। मुल्क जे मुख़्तलिफ़ शहरनि में अॼु खां बरसात जो सिलसिलो शुरू थींदो। पंजाब ऐं सिंध जे सामूंडी इलाइक़नि में बरसाति पवण जो इम्कान। मौसमियात खाते मूजिबि इस्लामाबाद, लाहौर, गुजरावाला ऐं सियालकोट में तेज़ हवा सां गॾु बरसाति पवंदी। सिंध जे सामूंडी इलाइक़नि ठटे, बदीन ऐं थरपारकर में गजकोट सां गॾु बरसाति जेकती। बलोचिस्तान ऐं कश्मीर में बि मींहुं पवंदो। डेरा मुराद जमाली वेझो बाबाकोट वारे इलाइक़े में जवाबदारनि कुहाड़ियुनि जा वार करे 2 भाइरनि खे क़तल करे छॾियो। मार्च वेलनि में शौकत अली ऐं आशिक़ अली शामिल। लाश ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले। सोबतपुर वेझो ॻोठ अली मोहम्मद कुनराणी में मामूली तकरार सां नौजवान क़तल। नौजवान बहराम कुनराणी जो लाश अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले। करौंडी में क़ौमी शाहराह ते 2 ट्रकुनि में आमू साम्हूं टक्कर। कोडी जी वासी दीदार बुगटी फौत, 3 ज़ख़्मी। ज़ख़्मियुनि में ड्राइवर सईद, मोहम्मद जुम्मन ऐं माशूक लाशारी शामिल। फौती जो मड़ ऐं ज़ख़्मी रूरल हेल्थ सेंटर फैज़गंज मुंतक़िल। नवाब शाह वेझो ॻोठ बंगुल ज़रदारी में ज़रदारी बिरादरी जे 2 धुरियुनि में झेड़ो फायरिंग में 10 ॼणा ज़ख़्मी। ज़ख़्मियुनि में सुल्तान ज़रदारी, मेहराब, नूरबानू, साहिबज़ादी ऐं ॿिया शामिल। ड्रखण वेझो ॻोठ पोटो मरखियाणी में मरखियाणी बिरादरी जे 2 धुरियुनि में छेड़ो 4 ॼणा ज़ख़्मी। लठियूं ऐं कुहाड़ियूं लॻण करे न्यास, गुलसन, मोहम्मद सफ़र ऐं मोहम्मद हसन मरखियाणी ज़ख़्मी। ऐं टंडोजाम में हैदराबाद बोर्ड जी 11हीं जमात जो पर्चो 1 कलाक पहिरीं सोशल मीडिया जी ज़ीनत बणिजी वियो। 11हीं जमात जे फिज़िक्स जो पर्चो कलाक पहिरीं व्हाट्सएप ग्रुपनि ते आउट थी वियो।